అస్సాంలో వరదల వల్ల జరిగిన నష్టం తీవ్రంగా ఉంది. రాష్ట్రంలోని 35 జిల్లాల్లో 32 జిల్లాలు వరద నీటిలో మునిగిపోయాయి. వరదల వల్ల 47,72,000 మందికి పైగా ప్రభావితమయ్యారు. వరదల వల్ల అస్సాంలో గత వారం రోజులుగా 45 మంది చనిపోయారు. అటు మేఘాలయలో మృతుల సంఖ్య 18గా చెబుతున్నారు. వరదల్లో చిక్కుకుపోయిన వారిని కాపాడేందుకు సైన్యాన్ని రంగంలోకి దింపారు. पानी बहुत हो गया बारी जाइए से पानी এটা লৰাটো খেলছো পেয়া কাটো তাতে এটা লৰা আছে জ্বৰ হৈ আছে তাতে ৰিমুটে আছে শিবিৰত আমি আছো আৰু বহুত কষ্ট হৈছে আৰু বেলেগৰ পৰা পানী আনি আছো খাই আছো সেনেকুৱা আৰু అస్సాం విపత్తు నిర్వహణ శాఖ రిపోర్ట్ ప్రకారం 5,424 గ్రామాలు వరదలో చిక్కుకున్నాయి. ప్రభుత్వం నిరాశ్రయుల కోసం 1,425 సహాయ శిబిరాలు ప్రారంభించింది. ఈ శిబిరాల్లో 2,31,819 మంది ఆశ్రయం పొందుతున్నారు. వరద నీటిలో మునిగిపోవడం వల్ల ఆదివారం ఒక సబ్ ఇన్స్పెక్టర్ సహా 2 పోలీస్ కానిస్టేబుల్లు చనిపోయారు. अभी एक सप्ताह हो गया हम लोग का, क्योंकि बहुत प्रॉब्लम आ गया इधर. रास्ता घाट मतलब घर द्वार पूरा पानी उठ गया, इधर पानी ही पानी हो गया. मतलब खाना भी नहीं मिल रहा अच्छा तरह, इधर राशन भी नहीं मिल रहा है. अगर सरकार ने कोई मतलब मदद करे तो अच्छा होगा हम लोग का आदमी का. अभी तो 3-4 दिन हो गया हम लोग का, मतलब पानी पानी भर गया था. मतलब किसी तरह उधर में घर में रहा, मतलब सामान तो उधर ही रह गया हम लोग का. मतलब किसी तरह मतलब बीवी बच्चों को लेकर के मतलब उधर से भाग गया हम लोग. अभी तो हालत तो बहुत बुरा है हम लोग का. अभी ऐसे ही कहीं पे मतलब नज़दीकी मतलब किसी में हवाई रोड में किसी को मतलब ऊपर ही भेल का ऊपर ही मतलब नाव का ऊपर ही रहना पड़ता है. అస్సాంలో వచ్చిన వరదల వల్ల 1,00,000 హెక్టార్లకు పైగా పంట పొలాలు నాశనమయ్యాయి. ఎడతెరిపి లేకుండా కురుస్తున్న వర్షాల వల్ల పరిస్థితి మరింత ఘోరంగా మారుతోంది. अभी तक लेकिन कुछ पानी उन्हें भी नहीं मिला था. राशन तो नहीं मिला, पानी भी नहीं मिला था. 3 दिन थे भूखा रहा है. इसमें क्या करेगा. जैसे रंगिया में हम लोग मोटा मोटी NDRF आर्मी को भी डिप्लॉय किए हैं. आर्मी का एक कॉलम हमारा रंगिया एंड कोया में भी अभी लगा है. तो मतलब हम प्रशासन की तरफ से जितना कुछ कर सकते हैं लोगों को, मतलब प्रायोरिटी हमारी आज के दिन में यही है कि मतलब लोगों का किसी का जान नहीं जाना चाहिए. जान मतलब अगर कोई हाउस डैमेज है या बाकी छोटा मोटा कुछ डैमेज है तो वो हम समझ सकते हैं, लेकिन हमारी प्रायोरिटी है कि लोगों को जैसे तैसे हो हम बचा रहे हैं. हम GR तो दे ही रहे हैं, लेकिन अगर पानी बढ़ जाएगा तो मुश्किलें और बढ़ने का चांसेस है. एक्चुअली कुछ जगह पे चैलेंजेस है, टेरेन भी चैलेंजिंग है. जैसे अगर मैं आपको एग्जांपल दे दूँ तो कोया एक जगह है हमारा कोया सर्कल में, तो वहाँ कुछ हमारे 2-3 GP से पूरे कट ऑफ है. तो चारों तरफ से मतलब हमारा जो रोड नेटवर्क है पूरा मतलब तहस नहस हो गया है आज के दिन. అస్సాంలో గత నెల కూడా వరదల వల్ల 39 మంది చనిపోయారు.